जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, है ना। तो स्वागत है हमर ब्लॉग में। आज आवा 6 फरवरी 2023 और हमर गांव में ना पूरा नवधा के तैयारी चालू हो गए। अब आज नवधा भी, नवधा आवा, तैयारी हो गए, पूरा सब चालू हो गए। तो संगवारी हो, दे में मंच बने है, देख सकत हो, पूरा बाजार बैठे तेनेच में दे। और बड़ने बड़का है मंच, दिखाबो अभी तुमन का। और अभी कलश यात्रा ले अभी आइस हे और मैं स्कूल चल दे रहे हूँ, तभी आए हूँ। और देख सकत हो, भाई मन का चोंगा उंगा। त ये पूरा भी संगवारी ठेला सजे रही, जब सब उतरत हे झंडा मंडा मन ह। और कलश यात्रा हो गए है। और हमन आए में लेट कर देन, स्कूल गए रहे हूँ, तभी आए हूँ। और वो लेट कर दिस, आए में इसे लगत हे। और देख सकत हो, अभी झालर मन लगत हे, और ओती गेट बन गए हे। और देख सकत हो पूरा पंडाल ला, चल अंदर चलथन। और देख सकत हो पूरा अभी अंदर ला पंडाल का पूरा मंच बन गए हे, बड़ने बड़का बने हे वह मंच, है ना। ये दे, और ये रंग द्वार हे, गेट हे, अई मन ले आदमी घुसरही और नहीं घुसर सकही। अक्कल है, क्या बोल रही है? अक्कल है? त घुसर जही से घुसर जही, मस्त चौड़ा हे गेट ह। और देख सकत हो पूरा सब डहर का। और चोंगा ओदे बंधा हे ओमा। ये देख सकत हो पूरा जगह ला। अभी हमन ओती बर जावत हन, एती बर खाना वाला भंडार चलत हे। का बोलथे ओला, खाना बने तेका किचन बोलथे ना। और इधर हमर गांव के रसोई फसोई चलत हे। और देख सकत हो पूरा। हाँ, बंटी का वीडियो बन रहा है। देख सकत हो भाई, तैयारी कैसना चलत हे? हाँ महाराज। आज बंटी लेट हो गए। मैं बंटी लेट, आज बहुत लेट हो गया भाई, लेट कर दे भाई, मैं आया में इसे लगत हे। तो हमर चिंटू भाई, ये देख सकत हो, नरियल ला काटत हे, छीलत हे, निकालत हे, है ना भाई चिंटू? आओ चिंटू भाई, हमला कुछ बोलना चाहत हस, बताना चाहत हस? बस फिर भाई, नवधा के तैयारी चलत हे, ओकर प्रसाद वरसाद के तैयारी करत हे। हाँ, ओकर तैयारी करत हे। देख सकत हो भैया ला। बच्चे कलश वलश लाए हैं ना। हाँ, हाँ, मैं नहीं आ पा रहे हैं, स्कूल चलते रहे, बड़ा दुख लगा। प्रसाद वरसाद की तैयारी करत हे। आज हमर विकास भाई बैठे हैं एकदम तगड़ा तरीका से। हाँ, हाँ, अभी और ब्लॉग बनेगा बंटी भाई का। बने रहा ब्लॉग में कहीं। हाँ, राजा भाई आगे। लाइक करा, फॉलो करा, सब्सक्राइब करा, आगू पहुँचा दे। पैसा कौन देथे भाई? कपड़ा ले बर मेला घूमे का। हमारे, हाँ, तो बेलपान मेला चालू, बेलपान मेला के बारे में थोड़ा बताना। बेलपान मेला में झूलना झूलबो, ढेलुआ झूलबो, हमार गाँव, हमार गाँव तीर के बेलपान हवे गाँव, ओमा मेला चालू हो गए हे। अउ सब झन स्वागत हे, आहा जल्दी जल्दी। हमार पोटू भाई तको बैठ गए हे सेवा में करई में। हाँ। अच्छा, एवढा रहा व्यवस्था है अभी। पोटू भाई हा अभी बात करत हे। अउ ना देखे नहीं जो कल वीडियो करो, आहा। ये बड़ी अच्छी बात कही है। हाँ, देरी नहीं करें भाई, मैं स्कूल चल रहे हैं भाई। देख सकत हो हमार, अरे बिग फैन भाई, बिग बिग फैन। हमार अंकित भाई उतरत हे, चश्मा लगा के ऊपर देखे गिरी संगवारी हो, कैसने है, घर में ठंडा है। हाँ, ए ब्लॉग ला डालू ना, ब्लॉग ला डालू, बता दे हमार, अभी हमार पोटू भाई हा 10 ले लेबे। 10 ले लेबे कथे, हाँ करवा देबे। अंकित भाई, हमार गांव का होने वाला है, थोड़ा बता दे संगवारी मन का। 10 रुपये लागत है। 10 तुरंत फोन पे सब्सक्राइब, एक सब्सक्राइब के 10। पंचर बना दे। बिल्कुल बंद ही पंचर पूरा। हमार सामने में सन्नी डीजे आ गए हे। हमार गांव के पहला, दूसरा, तीसरा, चौथा नंबर के सन्नी डीजे। ऐसे करना रे, का ऐसे ऐसे करत है? दू, दू। चैनल लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। आज हमार तीन झन लइका मन खाना खाथे अउ पूछथन कि दाल मिर्चा नून कैसना है, कैसना है भाई? तो नून मिर्चा ठीक है। ठीक है। अउ किशन, किशन ह लजात हे संगवारी हो। अबे किशन भारी वीडियो बनाए हे 4 दिन, अभी भारी लजात ना भाई किशन। अउ ओकर गोदना दिखा, गोदना ला कब गोदवाए दिखा ना रे, गोदना रे ऐसे करके नहीं दिखाथस ना, व्यवहार खत्म, तोर मोर रिश्ता खत्म। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अब हमार धीरज भाई भारी खुश है। और आज आए ना भौजी। आज काकर घर के भौजी आहू थोड़ा। धीरज भाई यार, ये दे। ये दे। पंडाल में बैठे। आज ना बहुत खुश। पंडाल में बैठे। ए, तू आना ना। रात में मैसेज करी था हमारे धीरज भाई ला आबे करके। हाँ, आज आए, आए। ये सब क्या देखना पड़ रहा है? अब ये तो भाई मैं कुछ नहीं बोलना चाहूँ। ओ एकदम ऐसे निकाल के कही, ये सब क्या देखना पड़ रहा है। अच्छा है मैं अच्छा मैं गोरिया भाई वो देखो जा। हमर सिप्पू भाई का धर के जात हे, का यार? भाई। हाँ भाई। इनकर ब्लॉग शुरू बन गे भाई, इमन किशन सेन। किशन सेन। अउ चला संगवारी हो, ऊपर चढ़थन अउ दिखाथन तुमन का एलन के एरिया ला। ये देख सकथा, अभी छत म चढ़े हंव। अउ का दिखाऊं, ये दे हमर गांव के टावर ला देख सकथव। तिहारो, ओ दे संगवारी हो, ऋतिक भाई हे। अउ हमन इसने प्यार म कहि देथन, प्यार म तिहारू कहि देथन, वो बात अलग हे, दिल पे नहीं लेना हे। अउ देख सकथव पूरा एहर ना, एह घर हे पुराना, अभी कोनो नहीं रहा है, है ना। अउ ये अभी किचन कमरा बने हे, भीतर खोली। अउ देख सकथव पूरा तरी ला, ये दे पंडाल हेवय। अउ मैं ह बोल बोल के थक गया संगवारी हो। अउ ये देख सकथव, ये ह कन्याशाला रहिस, ये पहली से पाँचवीं वाला, वो ह टूट गे हे। अउ ये दे पंडाल हे ना, जैसे मंच बने हे, नवधा मंच, तेन ह पीछू होही अगले साल। अभी तो अब नहीं हो पाई, भारी जल्दी जल्दी हो गे काम ह, है ना। अउ देख सकथव पूरा भी सब चीज का। ए ऋतिक अंदर आ गे लगत हे। काय रे? दही शक्कर। हमर ऋतिक भाई हा मुंह का गत मार दिया कथे। ज्यादा खट्टा हो गे का प्रसाद? अउ पोटू भाई हमर गोठियाते हे अभी तक ले। कुछ बोलना चाहत हस जेकर बारे में? ये सब क्या देखना पड़ रहा है किते? आ चिंटू भाई फुल सेवा करत हस तैं, हाँ, फुल सेवा। अउ एलन के सबले बड़े चीज बताना चाहत हूँ, सन्नी जब भी देखा तो मोबाइल चलात हे, कुछ गड़बड़ हे का भाई धीरज, कुछ बता तो। अरे गड़बड़ नहीं भाई, ये ऊपर बैठे हैं। बाज के युद्ध छड़ गे। हमर ऋतिक भाई कति चढ़ाथे। संगवारी मन ला इसे कितने रे? संगवारी मन ला जय। कहाँ भाई? शक्कर लेके जा संगवारी हो, ओही म डालही दही म, त दबा के पीही म दुनों झन। अउ अभी देख सकथव पूरा सब डहर के हाल ला। अउ बने रहिहा संगवारी हो हमर ब्लॉग म, अउ लाइक सब्सक्राइब शेयर कर देहा कहीं ना का। लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो और ब्लॉक कर दो। ओ दारी का ब्लॉक कर दो, ब्लॉक कर दो। बंटी का चैनल को ब्लॉक कर दो ऐसे। लाइक करो, सब्सक्राइब करो और ब्लॉक कर दो। ये गलत बात कर दीस संगवारी हो, हमर नवधा रामायण मंच में भात सिरा गे, सब ला खा डरे हे दे, अई खा डरे दे, दे। का हो गे? बैगा, बैगा, ए बैगा। रुक जा, रुक जा, तीर में जाता। हाँ भाई, हाँ। जल्दी जल्दी समाचार बता, का हो गिस एला? आज के शुरुआत देखना, भात मंगाते। ले क्या? हमारा राहुल भाई देख सकता हूँ, चैनल निकालना चाहिए, चैनल निकालना है। 15,500 की चैनल निकाल भाई, 15,000 के संगवारी हो। देख, 99 के, 99, 100, ओकर बाद तब 15,000 आथे, 15,000। हाँ, ये सब ला मैं ही सीखो था। हाँ, अउ ये कपड़ा पहने तो कौन सीखो है भाई? हाँ, ले, काना बतान, काना। ए रे, देह सिखोए कथे, अब तोला कपड़ा पहने कौन सीखोए? 80,000 के चेन पहनाए हो। 80 नहीं रे, 40,000। कतना? 80,000 के चेन है। अउ वो तोर खुद घर चले जाही ओमा। असली, अरे मोर घरे नहीं हतका करके। उसने कह देता। हाँ। हाँ, हमार बिट्टू भाई के चश्मा, माँ कसम, 10-20 रुपया ला चश्मा ले डरे हे, अउ उसमें भी घर चला जाएंगे कह दे। इसमें तेरा दुकान भी क्या? बिजी है सेटिंग फिर अपन देखा तो। नवधा करवाते ना। नवधा करा, हाँ, हाँ। पूरा बर्बाद है भाई, इसने बर्बाद है, तुम्हारी समिति बर्बाद है भाई। संगवारी हो। आदमी बर्बाद। ठीक, ठीक, हाथ मिला, हाथ मिला। हाँ। कि भाई खाए ला आए हे, बहुत अच्छा ब्लॉग बनाथे, देख लेवा। तो हम अउ सब्सक्राइब कर दे। खाए ला आ रहे हैं संगवारी हो भात, मगर भात में नून मिर्चा नहीं डाल पाए हे, तो नहीं खाए हन भाई। अउ राहुल भाई हमारे सामने में दे आ गए। हाँ, ये दे राहुल भाई। राहुल भाई से बहुत चीज बात करबो। भाई हमारे दर्शक मन बताते थे, मैं मोर चैनल के बारे में बता दे, चार शब्द सब्सक्राइब। अरे कहाँ कहाँ निकले आप? ये देख, एती जाबे तिलैया तक के, एती जाबे ते साले का पा, एती साले का पा, एती मोरा मार, एती लमके ना ओखरा गए छी नहीं। बंटी भाई पावे इसे। हाँ, जहाँ भी कुछ भी होई, जहाँ भी जाओगे बंटी भाई पाओ। पाओगे, अगर नहीं पाओगे तो मार खाओ। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। मार खाओगे। नए नए डायलॉग। छत्तीसगढ़िया हीरो ये। अरे, अरे भाई महाराज, हमारे महाराज देख सकता हो। ए दे। नाम मत लेकर भैया। नाम नहीं लेना, नाम नहीं लेना। हाँ, एकदम। एक डोकरा नंबर, का नाम नहीं लेना। एक नंबर पोंगा पंडित के भाई है हम। एक नंबर आदमी है हमारा। ऑनलाइन में मंगाए हीरो। मैं छत्तीसगढ़िया हीरो, एकलौता हीरो हूँ। अउ भले मोर फिल्म नहीं बन पाए। नंगरा भाई है। ये हमार धानी मंडल के नाती। कभू चड्डी नहीं पहने। हाँ, कभू चड्डी नहीं पहने। ऐसा नंगरा। हाँ। ये हमार दीपक भैया। आ दीपक भैया सब ला पहचान कराही हमर महाराज हा। अउ महाराज अभी कहाँ का कलर के कपड़ा पहने, पीला कलर के कपड़ा पहने संगवारी हो। अबे पीला कलर के कपड़ा पहने रहिस, तहाँ फिर ए हा ए पेड़ में चढ़े रहिस ना, त पूरा कलर हा एखर ऊपर आ गे ना भाई। बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ। अब अभी तक हमार पोटू भाई गोठियाते हैं, और हम बोलना चाहते हैं भाई, लाइक, सब्सक्राइब। बच्चे दो ही अच्छे। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे बोधू, बोधू रे, अरे बोधू। हाँ। ए, कै झिन लइका ला बोधू? एक लड़की, एक लड़का में काम चल रहा है। बच्चे दो, तीन, चार, 10 ही अच्छे। वो दे, 10 झिन अच्छा। वीडियो बना बोधू। सब पूरा ऑनलाइन सब जाही। अरे जा तेरे बंटी रे, वीडियो बना, कै झिन लइका लेना है बता। दू झिन। ब्लॉग में लड़की लड़का के लड़की लड़की। लड़की लड़की का। सब लड़की लड़की रही कथे संगवारी हो। अब हमर चिंटू भाई तैं का लेबे? काई? लइका लेबे ते लइकी लेबे? का चीज में? एतिया साइड, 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 साइड। हमर चिंटू भाई भगवान देन दे दे, लड़का दे दे, लड़की दे दे। अगर लड़का दी तो लड़का से शादी करही, लड़की दी तो ऐसे बात नहीं बात है। अरे यार, हाँ, लइका वाला बात है। लइका वाला बात है। ना, जेन मिले तेन चाहिए ना। आज हमारे रंग पूरा खास प्रसाद है और सन्नी भाई दबात है। हाँ भाई, भूख लगा। हाँ, बिट्टू भाई, बिट्टू भाई, शायरी, शायरी हो जाए, शायरी हो जाए। शायरी याद पड़ी। याद करे पड़ी कथे संगवारी हो। बोल भाई। शायरी याद कर ले। हाँ। पूरा एती बर हमार अंकु भाई, धीरज भाई, अउ एती बर सब अपने आदमी। हाँ, एती हमार, एदे हमार मंच ला देख, बता भाई तहीं यार। देख लवा इसे। देख लवा। ए, हिंदी में बोले थे, भोजपुरी में। रउआ देखा तानी मंच बा, अउ बने सुंदर सजत बा। अउ अरे महाराज, महाराज, हेलो, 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 कॉन्ग्रेचुलेशन, आप महाराज बन गए हो। अउ इधर हमारे महाराज भैया पांडे जी, है ना भैया? अउ शुरू से नीचे से लेकर ऊपर तक ला देख सकता हो, पूरा गेटअप में, सेटअप में है। अउ हमार, हाँ भाई, आदरणीय रवि महाराज कुछ बोलना वाला है। साल बेइज्जती मत करे करना भाई, कसम लाज ला बचा ले करे। ले चल सोनी की जगह चल। आप चल, ठीक। बोल तो चार शब्द। कलश यात्रा ना है, हाँ। पानी वानी रखा है। अउ हमर कका गणेश कका के इंतजार है, यही तहाँ। हाँ, चालू तो। यही तहाँ। भका भक चालू। हाँ, आज महाराज में सब बैठे संगवारी हो। वही हमार, हाँ। मुख्य यजमान। ए, मुख्य हमार विक्की पांडे भैया, करगी खुर्द के रहइया। अउ यही, इहे जियइया। छोटे महाराज, तैं कुछ बोलना चाहत हस? देखो, ऐसा है कि हम कुछ नहीं बोलना चाहेंगे, जैसे जब बोलेंगे तो कैमरा बंद हो जाएगा किधर। जय श्री राम। बस। आज हमारे महाराजो मन बैठे, कहाँ कहाँ के यार महाराज? हैं? अरे, कहना क्या चाहते हो? छत्तीसगढ़, संस्कृत मा बिलासपुर ला? संस्कृत में फुल। हाँ, चल, संस्कृत में बोलहूँ कथे दे, ए महाराज जी, एखर स्वागमन करे हे। हाँ, तो संस्कृत में चार शब्द। अहम भिलायतीन। भिलायतीन? भिलाई? रायपुर। अच्छा, रायपुर से हो। तो हमू ल सिखा देते ब्लॉग में छत्तीसगढ़ी, ये छत्तीसगढ़ी कद बोलते हैं जो सर, सर। परिचय दे दी, संस्कृत में बात कर। हम नाम थालेश्वर उपाध्याय। थालेश्वर। थालेश्वर उपाध्याय। उपाध्याय। मैं नए नए सुना था नाम ला। हमारे गाँव नहीं का इसना नाम के? नहीं, थालेश्वर हवा है, थालेश्वर। थालेश्वर, अच्छा, ठीक, ठीक। नमस्ते, नमस्ते। अब मैं दादा नहीं जाना, दादा मैं तो वही हिंदी ज़्यादा नहीं जाना। अरे चारों मुड़ा ले मोला संस्कृतम फंस्कृतम में पूरा फंसो दे संगवारी हो। अब मैं अकबका के मैं पछिनी आ गए हैं, देख सकते हो। हमार भाई मन ला अभिच्चे प्रसाद दिस हे, अउ पूरा सब झन प्रसाद बांटत हे हमार रवि भाई हा। अउ दे लइका मन हा। हाँ, है ना? तो तुम सोच रहे। ब्लॉग चालू प्यार से एकदम। हम जहाँ जहाँ जा रहे हैं, हमारे ऋतिक भाई को पा रहे हैं। बैठ ना यार, बैठ। बैठ के, अरे ब्लॉग तो बनात हन दख रे, त का बैठ के बनाहूँ। हाँ, देख सकता संगवारी हो मंच का, हमार करगी कला के मंच, नवधा मंच, अखंड नवधा रामायण मंच। सामने जाना तभी दिखी तब। त तैं तो बैठार देच बे। हाँ, तो सामने से दिखाता हूँ संगवारी हो तुमन। हमर मंच के बगल म छोटा से और बैठे बर बनाए हे मंच, है ना, एदे बाजवट लगे हे। आ यहाँ पर महाराज पाठ करही संगी हो। आ देख सकथव मॉनिटर ला, अभी नया मॉनिटर आहे संगवारी हो। और एदे पूरा बेस्ट, आप सब सारी व्यवस्था है बोले तो। सारी व्यवस्था है। सारी व्यवस्था है। सारी व्यवस्था है। हर कौरे पर लिखा है हमार रवि महाराज का नाम। खा लो भैया रवि, बचाना नहीं है। मस्त ताजा है यार। अउ करना नहीं है काम ला आज। अउ हमार थोड़ा थोड़ा हम संगवारी हो शायरी बना के दे पेश कर देन तुम्हारे बीच में। तो वही बात में हमार वीडियो लाइक करा। अउ सबको सब्सक्राइब करे बर झन भुला। मत भुला, हाँ। प्रसाद खाए में मीठा मीठा मुंह से आवाज निकलत हे। हाँ, अउ तोर बोले में 2000 सब्सक्राइबर हो जी। बस, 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 हो ही गया, समझ जा। मैं बोले मतलब कहाँ जाबे, यहाँ आबे, यहाँ आके सब्सक्राइब लब करबे। सियावर रामचंद्र की जय। बोला भतीजा हो, कैसना लगत प्रसाद? एकदम मस्त। फोटो भाई, फोटो भाई, फोटो भाई, खाना कैसना खाना? खाना रे दादा रे, दू लइका। हमार फोटो भाई तको खाना खाथे अउ अति कन ला खा डरे अइसे लगत हे। तो संगवारी हो, अब चलथन घर। अभी अब कुछ भी माहौल नहीं है। अब शाम का नहीं, शाम का नहीं, सीधा रात को आबो संगवारी हो, तब देखे ल मिलही ब्लॉग। हाँ, एती फोन आथे। फोन आथे, हाँ संगवारी हो, चला ठीक है, अब चलथन घर, अपन घर। हमर सन्नी भाई हमन ला लेगे थे, अउ अपने एक गाड़ी में जाबो हमन। अउ दे बैठ गए हन, अउ पीछू लेथे गाड़ी ला, आन दे, आन दे। जहाँ भी जाओगे तिहारू ए, ऋतिक भाई पाओगे, ऋतिक भाई पाओगे, ऋतिक भाई। चलो बढ़ा लो। मेला कब जाबे रे? मेला अभी कोई फिक्स नहीं है। हाँ, तो संगवारी हो, हमन दे अब मेला नहीं जाथन, घर जाथन। अउ जो मन आ मस्त मेला, हमार गांव तीर के बेलपान गांव के मेला, बेलपान मेला। अउ चल, चल, चल। अउ एदे संगवारी हो, सन्नी भाई हमर घर अंदर आ गे हे। अउ ए डहर के संगवारी हो ना, अभी ना बीच में एक हफ्ता हो ब्लॉग ही नहीं बने हे। अउ एदे, अउ संगवारी हो पूरा देख सकते हो, ए डहर के पूरा सब सामान मन जमे हे दे। अउ पहले छिदिर बिदिर रहिस, अभी ना वही अभी स्कूल के नाम से अभी ब्लॉग नहीं बनात हूँ, बने दिन हो गए, का बोलथे तब हो, हाँ, हाँ, 15-16 दिन हो गए। एदे संगवारी हो, बक्सा मन ला निकाले हन अभी, देख सकथा पूरा हिसाब ह बनही, फेर मस्त हो जही। अउ 2000 years later. तो संगवारी हो, रात हो चुके हे। अउ एदे हमन अभी जावत हन नवधा के पंडाल डहर, पूरा सब डहर के मुआयना करे ला, का हे, कैसे सब चीज देखे ला। अउ देख सकथव पूरा भी ऐसे गेट ला, अउ लगे हे पूरा झालर सब डहर एकदम तरीका से। हमर टुकेश भैया टाटा करत हे। बोल सरस्वती शारदा मैया की जय। तो संगवारी हो, हमर गांव के नवधा के मंच अउ सजावट सब चीज कैसना लगिस, कमेंट बताहा। अउ जल्दी जल्दी हमर गांव में आवा अउ नवधा सुना अउ मजा लेवा। अउ हमर गेट ला देख सकथव संगवारी हो, अई ह करगी के गेट हे, बस स्टैंड देख सकथव। अउ चल ना यार, घर जाथन, घर जाथन। अउ रात हो गे संगवारी हो। अउ आज के ब्लॉग हा तुमन ला कइसना लगिस हे, कमेंट बताहा। अउ फेर मिलबो नवा ब्लॉग में। हाँ, हाँ भाई, हाँ।